तो आज जो है हमन अपन खेत खार घूमने वाला हन। वो हमर बचपन के नाम हरे गजिन बारी कथन है, ज्यादा ही चिखला है, तो हमन जो है चप्पल ला पकड़ ले हन। जहाँ बैलेंस बिगड़ही वहीं पर नीचे हमन नली में गिरबो। मैं अतना खेत के बारे में अतना जानू नहीं। यहाँ पर देख सकथो कितना गजब के व्यू है। तो आखिरकार हमन जो है अपन छोटे वाला खेत तक जो है 23,000 से सब ज़्यादा सब्सक्राइबर हो चुके हैं। खासकर तिरपिटी विरपिटी सांप मन रहथे, छोटे छोटे सांप मन, बड़े बड़े सांप मन से डर लगथे भैया। एकर बाद जो है कहाँ पास से जाना है, महू भुला गया हूँ, वहाँ पास से जाना है। राधे राधे संगवारी हो। तो सबले पहले आप मन के बहुत बहुत धन्यवाद कि आप मन मोर चैनल ला इतना प्यार दे हो और मोर तीनों व्लॉग वीडियो ला इतना पसंद करे हो। संगवारी हो, आज जो वीडियो का टॉपिक है वो आप मन थंबनेल में देख ले हो। तो आज जो है हमन अपन खेत खार घूमने वाला हन और ये वीडियो बनाए के उद्देश्य यही है कि जो है मेमोरी याद रख सकन, ताकि हमर खेत मन जो है कैसे दिखथे पहले, अभी कैसे दिखत रहिसे और आने वाले 10 साल बाद जब मैं ये वीडियो देखूँ तब मोला पता चले कि यहाँ के जो का का बदलाव होए। तो ओकर लिए हमन जो है ये वीडियो बनात हन। तो चलथन और सबसे पहले मैं अपन खेत ला दिखा देता हूँ, ये जेकर नाम जो है ब्यारा खेत हरे। तो ये जो आप मन पीछे देख पाहू, ये वाला जो है सबसे फर्स्ट वाला में, आप मन ला मैं पास से दिखा देता हूँ। तो ये जो अपन खेत है, ओला हमन अपन ब्यारा खेत कथन। का सेती कि ये जो है सबसे पास में है हमर घर के। अगर एक दूसरा वीडियो में जो है मैं आप मन ला अपन होम व्लॉग ला दिखाहूँ कि जहाँ मैं अपन घर कदे जगह है और कैसे दिखथे हमर घर ह, ओकर बारे में अभी आप मन ला बताने वाला हूँ। तो अभी आज जो है हमन अपन खेत खार के शूटिंग कर लेथन, ओकर बाद जो है हम जो है कल परसों 2-3 दिन में आप मन के पास जो है होम व्लॉग के वीडियो आ जाही। तो ये जो हरे हमन ब्यारा खेत जो आप मन ला दिखत होही, और एकर जस्ट बाजू में है आप मन के जो आम पेड़ लगे हुए देख सकते हो, वो हमर बचपन के नाम हरे गजिन बारी कथन है, ठीक है। तो ये हरे हमर ब्यारा खेत। अब एकर बाद जो है थोड़ा सा दूर में ही हमर जो है दूसरा खेत है, और एक ठो हमर सबसे छोटे खेत जो है वहाँ आगे साइड है, जेला हमन अभी अभी ले हन, ठीक है। वो जो है 8 डिसमिल लगभग कुछ है, तो ओला हमन मैं लास्ट में कवर करहूँ, आप मन वीडियो में बने रहू फिर। और ये जो है तालाब जो आप मन देखत हो, एला अभी अभी खुदाई करे गए है, अभी गोदी के माध्यम से। तो हमन चलथन अब दूसरा खेत में, जो भी थोड़ा सा पास में है, तो चलथन फिर। तो संगवारी हो, हमन जो है दूसरा खेत के तरफ जाने वाला हन। तो सबले पहली रास्ता में ही हमर जो है यहाँ गांव के सबसे प्रसिद्ध देवता जो पड़थे ठाकुर देवता, जैसे कि आप यहाँ देख पात हो कि ये हरे जो हमर गांव के सबसे पूजनीय देवता, यहाँ के जो है मान्यता बहुत है ठाकुर देवता के बारे में। और जब भी कोई पूजा होथे गांव में, जैसे लक्ष्मी पूजा हो गई और कोई पूजा होथे, अभी पोला त्यौहार आने वाला है, तो जो है दिया जलाए बर यहाँ से पूरा गांव मन आथे, पूरा गांव वाला मन ह। पहली जो है ठाकुर देवता के जो है छोटे से मूर्ति रहिसे, अभी जो है 4-5 साल के अंदर में अभी जो है मूर्ति स्थापना हुआ है और गांव वाला मन के बहुत श्रद्धा है ठाकुर देवता के प्रति। तो अब हम चलथन एती अपन खेत के तरफ, जहाँ से यहाँ से आप मन देख पात हो, हमन पुराना खेत जो मैं आप मतलब पहली खेत दिखाया हूँ, ब्यारा खेत, और जो आप मन के ब्यारा देख सकते हो, तो वो पास जो है हमर खेत है। तो यहीं से थोड़ा पास में ही हमर जो है यहाँ से 3-4 खेत दूर जो है हमर दूसरा खेत है। और ये हरे हमर खेत जाए के मेड़। अभी का सेती 5-6 दिन हो गए यहाँ बारिश नहीं होए, तो अभी जो खेत के मेड़ है वो सूखा है, तो हमन आसानी से अभी चल के जा सकथन। तो चलथन हमर खेत में और चलथन धीरे धीरे। और आप मन देख सकते हो कि धान के जो फसल है वो काफ़ी बढ़ गए है। यहाँ पर थोड़ा चप्पल ला उतारे लगही, कुछ ज़्यादा ही चिखला है। तो ये मेर जो है हमर खेत में जो है बहुत ज़्यादा ही चिखला है, तो हमन जो है चप्पल ला पकड़ ले हन और सीधा सीधा चलथन चिखला में। एला थोड़ा पार करके जाए ल पड़ही, काहे सेती ये जगह थोड़ा नाली रथे, एकर वजह से अभी भी ये जगह थोड़ा चिखला है। बाकी जगह आप मन ला थोड़ा बैलेंस बना के जाए ल पड़ही। तो यहाँ ले हमला पार करना है। और ये खेत के 2-3 खेत बाद जो है हमर खेत है वहाँ पर। तो ये मेड़ जो है सूखा सूखा नजर आत हे। तो एकर बाद जो है हमन चप्पल पहन सकथन, बस चिखला साफ कर लो। ओकर बाद जो है वहाँ देख सकथो दो झन जो है अपन खेत के देखे बर आहे कंडीशन ला खेत के। ठीक है, तो अब हमन ये जगह रास्ता पूरा सूखा सूखा है, तो चलथन हमन। मैं अतना खेत के बारे में अतना जानू नहीं कि यहाँ कौन से धान बोआ है, कौन से खेत है, ये सब काम ला जो है हमर यहाँ दादा देखथे। तो यहाँ थोड़ा आगे नहीं, जगह पूरा सूखा सूखा रास्ता हरे। तो अब जाथन हमन अपन खेत तरफ, और आप मन यहाँ के नज़ारा देख सकते हो, एकदम हरा भरा नज़ारा है। तो ये जैसे देख सकते हो आप मन, मैं पूरा दिखा देता हूँ। और अभी जो कि 5, 5:30 हो गए, तो जितना भी खेत काम करे ल गए हे, जितना भी आदमी मन ह, वो मन वो देखो वहाँ पर देख सकते हो आवत हे सब झन दूर दराज खेत, जहाँ जेकर मन के 3-4 किलोमीटर दूर दूर है सबके खेत ह। कुछ कुछ खेत जो है पास पास में है और बहुत सारे खेत जो है गाँव वाला, हमारे गाँव वाला मन के दूर दूर में है, तो ओमन जो है अभी आत है। तो यहाँ पर हमन पहुँचने वाला है ना, इधर हमारे खेत। तो ये आ गए हमार खेत, जैसे आप मन देख सकते हो, ये हरे। तो एला जो है हमन केशव खेत या स्कूल वाला खेत, दोनों खेत नाम से जाना जाथन। और ये जो है हमर बचपन से ही नाम रखे गे हे, तो इतना मैं पूछे नहीं हूँ कि एकर बारे में कि का हरे एकर नाम रखे के उद्देश्य, सीन। तो यहाँ आप मन देख पात हो, इतना जबरदस्त व्यू है। अभी शाम जो अपन सूर्य महाराज जो है ढलत है, तो इतना बेहतरीन व्यू आत, तेकर ला देख पात हो। मैं धीरे से, मतलब यहाँ पर देख सकत हो कितना गजब के व्यू है। जो हमन फोटो ले लेथन, ये जबरदस्त। तो ये हमार जो है दूसरा खेत हरे। एकर बाद जो है एक छोटे वाला जो खेत ला अभी अभी जो है हमन ले हन, 8 डिसमिल वाला मैं बोलत रहूँ, तो ओला मैं आप मन ला दिखाने वाला हूँ। वो जो है यहाँ से लगभग 8-10 खेत ला दूर के पार करे के बाद जो है हमर वो खेत में पहुँचबो। तो एकर जाए के रास्ता जो है हमन तालाब पास से भी जा सकथन और जो है एक खेते खेत भी जा सकथन। खेत खेत जाए से थोड़ा मुश्किल होही, तो हमन जो है पहले तालाब पास जाथन, तालाब पास से सीधा हमन अपन छोटे वाला खेत तरफ जाबो। तो संगवारी हो, अभी हमन आगे ना भाई अपन गांव के तालाब पास, जहां मन मैं पहला अपन खेत दिखाए रहूँ, वो जो है वहाँ पास हरे, ठीक है, वो लास्ट में जहाँ पर मन पीपल के पेड़ देख पात हो। और जो दूसरा खेत हमन देखे ल गए रहे अपन केशव वाला, तो वो जो है आप मन के वहाँ पास है, ठीक है, वो साइड में। अभी हमन जो तीसरा खेत है, जेला हमन अभी अभी ले हैं 8 डिसमिल वाला, जो मैं बतात रहे हूँ चोटाई खेत, ठीक है, जो वाला हमन देखे ल जात हन, तो वो जो है हमर जो है वहाँ पास है, वो थोड़ा आगे है, तालाब ले थोड़ा वहाँ पास जाके वहाँ से नीचे उतरे लगही। तो चलथन अभी वहाँ पर। और ये जो आप मन हमारे गांव के तालाब देखत हो, ओला हमन जो है पैठू तालाब कथन, और वो जो है ओकर ओ पार जो है ओला बड़े तालाब कथन, ठीक है। तो वो जो जब मैं ह पूरा गांव के वीडियो बनाहूँ, जेमे आप मन, मैं अपन गांव के पूरा जो मंदिर है, तालाब है, वो सब के वीडियो के माध्यम से दिखाने वाला हूँ कि कौन कौन से मंदिर है, कहाँ कहाँ तालाब है और कदे हमर घर हरे। तो ओकर बारे में वीडियो आगे चल के मैं बनाने वाला हूँ, तो मैं सब जला डिटेल से बताहूँ। आज जो है हमन अपन खेत देखे ल जात हन, तो चलथन, थोड़ा पार करे लगही खेत तरफ ला। और यहाँ छीन के बड़े बड़े पेड़ रहिस पहली, तो अभी जो है नया नया पेड़ लगाने वाला हन करके ओला अभी थोड़ा हटाए गए है। ओकर बाद जो है अभी छोटे छोटे नया नया पेड़ पौधा लगा है, ओकर बाद जो है ओकर मन के आप मन ला वीडियो में दिखाहूँ आगे चल के। तो सबसे पहले चलथन अपन खेत छोटे वाला। तो यहाँ जो है हमर खेत है जो है ये बड़े वाला खेत, ओकर ओ पार जो है एक और खेत आप मन ला दिखत होही, ओकर जस्ट साइड में है। तो अभी यहाँ जाए के रास्ता नहीं मिलत हमन ला, तो ये रास्ता में अपन ला ये दिखे, जैसे यहाँ पर देख सकते हो कि छेन पेड़ ला जो है काट के अब ऐसे रास्ता टाइप से बनाए गए है, तो ओला हमन ला पार करके जाए लगही, जहाँ बैलेंस बिगड़ही वहीं पर नीचे हमन नली में गिरबो। तो चलथन, और हार्ड है कि नहीं ओला चेक कर लेथन भैया। तो थोड़ा थोड़ा धीरे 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 चलथन। चलो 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 चलो, टूटना नहीं भैया। हाँ, तो यहाँ हम लोग आ गए हैं इसको पार करके। तो अब चलते हैं अपन अपना खेत देखने के लिए, छोटा वाला। वहाँ उस साइड से भी रास्ता है, लेकिन भैया उधर का बड़े बड़े पेड़ है, तो हम अभी जा नहीं सकन। तो चलथन साइड साइड। हाँ, तो आसपास अभी कोई नहीं है, काहे 5 बजे के बाद जो है सब जितना भी खेत आए रहथे, तेमा सब के सब अपन घर के लिए वापसी हो जाथे। तो वहाँ पास आप मन ला दिखत होही पेड़ गिरे हुए हैं, वहाँ पास आप मन देख पात हो। तो जो हमन ला ए साइड से जाए लगही, चलथन अब खेत देखे वहाँ। और जो दूसरा खेत है हमार, जो मैं वहाँ से बतात रहूँ हमन, वो साइड में है। हमन ऐसे से मेड़ मेड़ भी आ सकत रहेन, लेकिन आने से कहाँ पता का चिखला विखला का होही करके हमन नहीं आन, पूरा पार वार करके जाए लगही। तो एकर बाद जो है कहाँ पास से जाना है, महू भुला गया हूँ, वहाँ पास से जाना है। तो ये छोटे छोटे पेड़ पौधा मन ला पार करके जाए लगथे भैया। सांप वाप के डर रहथे, लेकिन खेत खार में आप मन आए हो तो देखे हो, खासकर तिरपिटी विरपिटी सांप मन रहथे, छोटे छोटे सांप मन, बड़े बड़े सांप मन से डर लगथे भैया। तो चलथन हमन अपन खेत छोटे वाला, बहुत टाइम लगत वहाँ पर जाए में। तो संगवारी हो, बहुत से छोटे छोटे मेड़ और बड़े बड़े पौधा मन ला पार करके हमन आखिरकार पहुँचने वाला हन अपन खेत में। तो थोड़ा नीचे नीचे देख देख के जाए लगथे, बहुत सारे नार वार मन फंस के गिर जाहूँ भैया। तो आखिरकार हमन जो है अपन छोटे वाला खेत में पहुँच गए हन। जेमे जाए बर अभी भी रास्ता में प्रॉब्लम है, थोड़ा नीचे पास होके जाए ल पड़त है। तो आखिरकार जेला हमन अभी ले हन 8 डिसमिल के खेत बतात हूँ मैं थोड़ा आप मन ला। तो वो ए हरे, ये जो छोटे वाला खेत आप मन देख पात हो, एकर जो लंबाई है वहाँ तक है, वो जो इतना अलग से दिखत होही धान आप मन ला तो बड़े बड़े थोड़ा। और यही जो खेत है वो में धान जो है हमारे घर में सबसे पहले यही खेत में ज़्यादा बड़े बड़े विकसित होए दिखिस रहिस हे हमन ला, ठीक है। तो ये हरे हमार चोटाई खेत, जे हा 8 डिसमिल के हरे, अभी अभी लेहन एला। हाँ, तो इही ल देखे बर अतना मशक्कत करे हन भैया हमन। तो एकर बाद सीधा सीधा हमन ला जाना है और वहाँ तालाब पास निकलबो सीधा, ठीक है। जो हमर बाकी जो तीन अउ खेत है जो थोड़ा दूर दूर में है, ओला हमन जो है अगले दिन जो है कवर करबो नेक्स्ट वीडियो में। तो अभी आप मन ला तीर तीर कर खेत ला दिखा दे हूँ, ठीक है। जैसे आप मन के रिस्पॉन्स अच्छा ही है वीडियो में, तो फिर मैं बाकी खेत मन ला घलो दिखा दूँ। तो फिर मिलथन अगले वीडियो में। और जो पेड़ गिरे है करके मैं आप मन ला दिखात रहूँ, यही पास के हरे, हमारे खेत के साइड में ही है। मैं वहाँ से दूर से अपन खेत की पहचान नहीं कर पात रहूँ। तो ये जो है, ये हमारे खेत के जस्ट साइड में पेड़ गिरे हेबे। ये देख सकते हो, शायद पानी वानी अभी हवा तूफान एक हफ्ता पहले ही बहुत चले रहिसे, तब गिरे होही शायद वहाँ। तो ये हरे, तो वो हरे हमारे छोटे तालाब, पैठू तालाब, वो हरे बड़े तालाब। तो चलते हैं फ्रेंड्स, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। और आप मन ला अगर वीडियो अच्छे लगे होही तो वीडियो लाइक कर दू और चैनल ला सब्सक्राइब कर दू। आने वाले वक्त में और भी ऐसने वीडियो डालहूँ मैं। तो धन्यवाद। वैसे आप मन बहुत सारा प्यार देत हो मोर चैनल में, अभी तक जो है 23,000 से सब ज़्यादा सब्सक्राइबर हो चुके हैं, 24,000 भी जल्दी कर दो यार। ठीक है, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। बाय बाय, टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।